नसीराबाद का ज़ुल्फ़कार मुखीर जी रिपोर्ट मुताबिक नसीराबाद में अमन बहाल न थी सघियो। पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल हिक रात में 3 वारदातूं शहरियुनि पारां पुलिस थाने जे मेन गेट अॻियां धरणो। तफ़सील मूजिबि नसीराबाद ऐं भर पासे में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ नसीराबाद शहरी इतिहाद जे सॾ ते शहरियुनि ऐं वापारियुनि पारां शहरी इतिहाद जे सदर मशूक अली फुलपोटो, जनरल सेक्रेटरी एडवोकेट इनायतुल्लाह तुन्यो, सब्ज़ी यूनियन जे सदर लियाकत फुलपोटो, कामरेड ख़ुदा बख़्श सांगरू ऐं अब्बास सोलंकी जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे पुलिस थाने जे मेन गेट अॻियां धरणो हंयो वियो। हुन मौक़े ते एहतजाजी धरणे खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त नसीराबाद पुलिस जी नाअहली सबबि हिक रात में 3 वारदातूं थियूं आहिनि। हुन चयो त राति देर सां नामालूम फोरू सब्ज़ीअ जे वापारी अकबर सोलंकीअ खे सैयद कॉलोनीअ मां बाड्रे रोड तां हथियारनि जे ज़ोर ते 3 लख रुपया रोक रक़म फुरे विया ऐं नामालूम चोर वापारी इरफान पंवर जे ज़रई दुकान जे छत पटे लखे रुपयनि जूं ज़रई दवाऊं खणी विया, जॾहिं त ॻोठ सईद ख़ान पंवर मां असलम पंवर जे वाड़े मां नामालूम चोर 4 कामोरियूं बकरियूं हिकु छेलो काहे विया आहिनि। पोइ बि पुलिस ख़ामोश तमाशी बणियल आहे। अॻवाननि चयो त वधंदड़ बदअमनी सबबि वापारी तबिको ऐं शहरी सख़्तु परेशान आहिनि। असां एसएसपी कंबर शहदाद कोट खां घुर था करियूं त नाअहल एसएचओ नसीराबाद खे हटाए शहर में अमन बहाल कराए शहरियुनि खां फुर ऐं चोरियूं कयल लखे रुपया रोक रक़म बकरियूं ऐं सामान वापसि कराए ॾिनो वञे।